माल रा, तो हेलो सुणो नी हुजूर। हुजूर। के रामा सामा आवजो, कळजुग भेंट करूं। अरे। अरे अरज करूं अजमाल रा, हेलो सुणो रे। हजूर। हुजूर। पिछम धरा में बाबा रामदेव जी महाराज रुणिचा रे मायने किण प्रकार हूं अवतार लियो और अजमाल जी रा दुखड़ा मेट्या। अजमाल जी महाराज, महाराज में कोई प्रकार की कमी नहीं। आजकल जे केवत में किया करे, पांचूं आंगळियां घी में, सिर कड़ाई में। अरे पग चुरका मायने आगे। कहने को मतलब कोई तरह की कमी नहीं अजमाल जी के, बाकी अजमाल जी एक तरह बहुत दुखी हा। अजमाल जी निपुत्र हा। जकी टेम तक बाबा रामदेव जी रो अवतार नहीं हुयो, भोळा भक्त अजमाल जी महाराज सुबह सुबह घरां निकळ्या, चौमासे रो टाइम। भोर में। सावण भादवे रो महीनो। ज्यों ही घरां निकळे तो कांई केवे देखो। अरे गाजो गाजो जेठ। अरे। ओ जको बोल है तेजाजी महाराज की कथा में। ऐसा। मगर तेजाजी महाराज के बिना ये सावण भादवा आधा है। अरे। सावण भादवा रो कोई महत्व नहीं है, क्योंकि तेजाजी जी लारे ही, किसान के लारे ही खेत हुया करे। अरे भाई। तो तेजाजी महाराज रो ओ जिको हळ है, इका मेन तेजोजी महाराज ही। अरे गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे। जियो जियो। अरे लगतो ही गाजो रे सावण भादवो तेजा, लगतो गाजो रे सावण भादवो। बोलो अजमाल जी महाराज री जय हो। बाबा रामसा पीर महाराज री जय हो। के गाजो गाजो जेठ अषाढ़ कंवर तेजा रे, लगतोड़ो गाजो सावण भादवो। भादवो। सावण भादवे री बूंदां पड़े। गांव का जका किसान लोग बे खांधा ऊपर हळ लिया और आपके खेतां कानी रवाना होया के भाई मेवड़ो हो गयो। हाँ। और अब आपां खेती कर ल्यां, आपणा हळिया बा ल्यां के। अरे सोचे तो ले रहे आज। अब निकमा मत रो भाई, चालो खेतां। हाँ। ज्यूं ही अजमाल जी महाराज आपके घरों निकले और सामा चार जणा मिले। ज्यूं ही अजमाल जी महाराज ने देखे तो मुंडो फोर लेर पाछा घरां ने चल्या जाए। ओहो, फलको सो उतर जा भाई मुंडो। बे ज्यूं ही पाछा मुड़े तो अजमाल जी महाराज ने अचंभो हो भाई कि आ काई बात है? आपां ने तो आने बतलाया, ने आने गाल काढी, ने आने जाणे हूं रोक्या है, पाछा कियां मुड़्या? तो अजमाल जी महाराज काई केबा लाग्या बां भायां ने और के बातां बणे। अरे बिरखा घेरी घेरी रे भाईड़ा, ए थे पाछा कियां मुड़िया। हो बिरखा घेरी घेरी रे भाईड़ा, थे पाछा कियां मुड़िया। अरे म्हने साचोड़ी बात बताओ, साचोड़ी बात बताओ, वारी वारी रे रामा पीर ने, हामळो जी, वारी वारी रे रामा पीर ने। अरे जोई जोई धावे ज्यारे बाबो भेळो आवे, जोई जोई धावे ज्यारे बाबो भेळो आवे, पापी नुगरा सूं अळगो जावे जी, पापी नुगरा सूं अळगो जावे जी, वारी वारी रे रामा पीर ने, अरे खम्मा घणी ओ रामा पीर ने। अरे मारवाड़ ध्यावे बाबा, ओ अने गुजरात ध्यावे। हे मारवाड़ ध्यावे बाबा, गुजरात ध्यावे, हरियाणा पंजाब मनावे, हरियाणा पंजाब मनावे। वारी वारी रे रामा पीर ने, अरे खम्मा घणी ओ रामा पीर ने। बोलो रामसा पीर बाबा की। केवे, बिरखा घेरी घेरी भायां पाछा कियां मुड़्या। अरे भायां, मैं तो घणो जोर जोर को हेड़ो है, 100-100 आंगळ मेह बरसेड़ो है, थे घरां ने पाछा कियां मुड़्या? बात बताओ भाई। चारूं जणा बोल्या, अजमाल जी, साच बताईजे कोनी, झूठ मैं म्हारी जिंदगी में बोल्या कोनी। हमें दोनों बातां तो कियां हुए? फंस गया बीच में। के साच बतावां कोनी, झूठ बोलां कोनी। पण बात री तो कोई टेढ़ी है। अजमाल जी महाराज रिक्वेस्ट करे, भाई थाने सात गुना माफ है, मैं हाथ जोड़ थाने केवूं, मने बात बताओ है काई। ज्यूं ही मैं दिख्यो थे पाछा कियां मुड़्या? तो केबा लाग गया, अगर माफ करो तो है जिसी बात बता दें। अरे। अरे थे तो अजमल जी रे बीरा, अब बांझिया कहीजो। हाँ, बात है भाई। ओ थे तो अजमल जी रे बीरा, अरे बांझिया कहीजो। अरे म्हाने सुगन भले रा कोनी होया जी ओ, सुगन भले रा कोनी होया जी, वारी वारी रे रामा पीर ने, रे खम्मा घणी ओ रामा पीर ने। ओ थे तो अजमल बीबी रा भांजिया कहीजो, थे तो अजमल बीबी रा भांजिया कहीजो, सुगन भले रा कोनी होया जी ओ, सुगन भले रा नहीं होया जी, वारी वारी रे रामा पीर ने, अरे खम्मा घणी ओ रामा पीर ने। अरे यूं तो सुगना से अजमल जी, अरे काल मर धुरिया में पड़ी। इण तो सुगना से काल मर धुरिया में पड़सी, इण तो सुगना से काल मर धुरिया में पड़सी, म्हे बिलख बिलख मर जावां जी हो, बिलख बिलख मर जावां जी, वारी वारी रे रामा पीर ने, अरे खम्मा घणी ओ रामा पीर ने। मारवाड़ी ध्यावे बाबा, थाने गोडवाड़ ध्यावे। ए मारवाड़ ध्यावे बाबा गोडवाड़ ध्यावे, मारवाड़ ध्यावे थाने गोडवाड़ ध्यावे, हरियाणा पंजाब मनावे जी ओ, हरियाणा पंजाब मनावे जी ओ। वारी वारी रे रामा पीर ने, अरे खम्मा घणी ओ रामा पीर ने। बोलो भक्त और भगवान की जय हो। रामसा पीर बाबा की जय हो। केवे, थे तो अजमल जी बीरा बांझिया कहीजो। हे अजमल जी महाराज, थे निपुत्रा हो और निपुत्रे का सुबह पहली दर्शन कर लिया, अब म्हांको काम कदे सफल नहीं हुए। हाँ। जियां का म्हाने सुगन हुया है, बा सुगना हूँ ई साल माथे काल पड़ेलो कियो। बहुत भारी। और जद काल पड़ेलो तो म्हारा टाबरिया काई खावेला? अजमल जी महाराज, थे बहुत ही गलत काम कर दियो, सामा मिल। बहुत गलती करी है थे। खैर जो भी हुए म्हे म्हारी भोगस्यां, बाकी आज के बाद सुबह पहले कोई ने दर्शन मत दीजो। घरे रीजो थे थारा। अजमल जी महाराज के वा रे परमात्मा, वाह भाई भगवान, इसा किसा खोटा कर्म करया मैं जिको आज मने लोग छोटा छोटा आदमी आल का ताना देवे। मोटोड़ा। हाँ, एक नाकुछ आदमी है जिको मने कती बड़ी बात कह दी की। मगर प्रभु तेरी मर्जी है, तेरी मर्जी के आगे किसी का कोई जोर नहीं है। नहीं चलता सा। अजमल जी महाराज रो मुंडो उतर जा, आंख्या में पाणी आ जा, एकदम उदास हो जावे। चार चार आंसू एक आंख मायने भाई। घरां जावे, ज्यां ताई जिका मैणादे जी हा, बे रूप देखे अजमल जी महाराज रो और केबा लाग जा। उदासी रे पिया, और थारे नैणा नीर टपके। हाँ, रोवे भाई। हे आंख्यां पे उदासी रे पिया, अरे थारे नैणा नीर टपके। अरे थारे मनड़ा में चिंता कांई लागी जी ओ, मनड़ा में चिंता कांई लागी जी। वारी वारी रे रामा पीर ने, साची साची बात बताओ जी। वारी वारी रे रामा पीर ने, अरे खमा घणी ओ रामा पीर ने। अजमल जी महाराज जवाब देवे, अरे गांव रा लोग म्हाने अरे नी फूटरा बतावे। ए गांव रा लोग राणी नी फूटरा बतावे। गांव रा लोग राणी नी फूटरा बतावे। बांझड़ियो के बतलावे जी ओ, बांझड़ियो के बतलावे जी। वारी वारी रे रामा पीर ने, अरे खमा घणी ओ रामा पीर ने। जोई जोई भावे ज्यारे, ओ बाबो भेळो आवे। जोई जोई धावे ज्यारे, बाबो भेळो आवे। जोई जोई धावे ज्यारे, बाबो भेळो आवे। पापी नुगरा सूं अळगो जावे जी ओ, पापी नुगरा सूं अळगो जावे जी। वारी वारी रे रामा पीर ने, रे खमा घणी ओ रामा पीर ने। बोलो रामसा पीर बाबा की जय हो। घरां जावे अजमाल जी महाराज, तो मैणादे जी के पतिदेव आज मूंडो बेजा उतरेड़ो है। हाँ। इतनी उदासी कांई बात की है? कियो के गांव का लोग राणी म्हाने बांझियो बतावे। अरे। ई गांव का लोग सुबह सुबह म्हारा दर्शन कोनी करना चावे। हाँ, मुंह कोनी देखा भाई। क्योंकि मैं निपुत्र हूँ। हाँ। और आज मैं द्वारकानाथ ने जार आ बात री जरूर पूछूंला के म्हारे मां विपदा क्यों है। अरे, अब बता दो। आज बात की अभी द्वारकानाथ की। अजमाल जी महाराज रवाना हो जावे मंदिर कानी और के बात बणे। ना तो किया जानी रे। अरे द्वारका रे नाथ ने तो मैं अर्जी जार करस्यां। हाथ करे साहब जी। ए द्वारका रे नाथ ने मैं अब अर्जी राणी करस्यां। और अगर भगवान अरदास नहीं सुणी तो जीवतो पाछो नहीं आऊंलो, राणी कियो। ओहो, बठे खत्म होलो भाई। अरे नहीं जीवतड़ा पाछा तो कोनी आवां जी ओ, जीवतड़ा पाछा कोनी आवां जी। वारी वारी रमा पीर ने, अरे खम्मा घणी ओ रमा पीर ने। जोई जोई ध्यावे ज्याने, ओ बाबो भेळो आवे। ए जोई जोई ध्यावे ज्याने बाबो भेळो आवे। जोई जोई ध्यावे ज्याने बाबो भेळो आवे। ओ पापी नुगरा सूं अळगो जावे जी ओ, पापी नुगरा सूं अळगो जावे जी। वारी वारी रे रमा पीर ने, खम्मा घणी ओ रमा पीर ने। बोलो भक्त और भगवान की जय हो। केवे, आज द्वारकानाथ रे मंदिर में जाऊंलो और भोळा भक्त अजमाल जी महाराज बठे जावे। हाँ सा। हाथ के मायने लाडू ले राख्यो। मोटो सारको। जाता ही बी मंदिर के मायने और बी मूर्ति के ऊपर वो लाडू मारे देखो। महाराज की कनपटी खुल गया। ओहो। क्यों भाई, आज भोळो भगत आय गयो है। बच्ची बुला दिया है। के रे पुजारी, थारो भगवान कठे? बेगो बता। पुजारी जी महाराज अजमाल जी कानी देखर मन विचार करो, कोई पागल दिखे। हाँ। आता आता ये मूर्ति के सिर में ठोकी है, वो काल ने आपने भी ठोक सके। ध्यान रखीजे भाई। हाँ, आपणे सिर पर भी काल ने दस्तखत कर सके कठे। अबे कागला फोड़ चले नहीं तो। तो देखो, पुजारी जी महाराज जिका समदर बतावे सीधो, कियो भाई अजमाल जी, भगवान रेवे बी समदर के मायने। हमें। पुजारी जी मन विचार करो, यां के दुष्ट को पापो काट देणो चाहिजे की। हाँ यार, छूटे भाई, जिंदगी भर की। पुजारी जी ने ध्यान नहीं है कि इके घरे भगवान अवतार लेवेला खुद। हाँ। भगवान श्री कृष्ण को अवतार वेलो, मगर पुजारी जी महाराज तो आपकी आफत टालने वास्ते के बी समदर के मायने है भगवान, बठे जा की। वे तो टिकट काटा भाई बोली। अजमाल जी महाराज पुजारी जी के कहणे बी समदर में कूद्या। और के बातां बण जा देखो। ए गर्मी घणी पड़े रे अजमल, प्रभु समदरिया में रेवे। ए पताल का मारे। ए गर्मी घणी पड़े अजमल, प्रभु जी समदरिया में रेवे। अरे थाने साचोड़ी बात बताई जी ओ, साची साची बात बताई जी। वारी वारी रे रमा पीर ने, अरे खम्मा घणी ओ रमा पीर ने। बैठावे बाबा। तू म्हारे भेळो आवे। मारवाड़ जावे थाने गुजरात जावे, मारवाड़ जावे बाबा गुजरात जावे, हरियाणा पंजाब मनावे, हरियाणा पंजाब मनावे। वारी वारी रे रामा पीर ने, अरे खम्मा घणी ओ रामा पीर ने। बोलो रामसा पीर बाबा की जय हो। पुजारी जी महाराज केवे, गर्मी घणी पड़े रे, अजमल समदरिया में रेवे। हाँ। भगवान है जिका अजमाल जी महाराज भी समदर में रेवे। ऊंडा। अजमाल जी महाराज पुजारी जी कहणे समदर में कूद जावे। ज्यों ही समदर में कूदे, भगवान मन विचार करे, भोळा भक्त है। हाँ। भगवान आपकी बाहों में भर ले। अरे। अजमाल जी पूछबा लाग जा, भगवान थे अठे पाणी में के करो? हाँ, किया पधारे अठे? और कठी जगह कोनी लादी थाने? हाँ। भगवान हो थे ऊंचो सो मेल बणार बारे रिया करो कठी। अरे बी मंदिर में तो एक भाटो पड़्यो, बठे कोई होय कोनी। हाँ। और कियो महाराज, थाके आ सिर में क्यांकी लाग री है? बा बताओ, बीमारी की अपणी सिर में लागेड़ी। कियो सिर में तो अजमाल थारी ठोकेड़ी है। कियो नहीं भगवान, मैं कद ठोकी थाके सिर में? तो भगवान केबा लाग जा। अरे भोळा भाळा भगता म्हारे, ओ जी थे लाडूड़ा री मारी। ए भोळा भोळा भगता म्हारे, थे लाडूड़ा री मारी। अरे म्हारे माथे ऊपर चोट गेरी आई जी, माथे ऊपर चोट गेरी आई जी। वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। भोळा भोळा भगता म्हारे, थे लाडूड़ा री मारी। भोळा भोळा भगता म्हारे लाडूड़ा री मारी। भोळा भोळा भगता म्हारे लाडूड़ा री मारी। माथे ऊपर चोट गेरी आई जी। माथे ऊपर चोट गेरी आई जी। वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। बोलो भक्त और भगवान की जय हो। अजमाल जी महाराज पूछे कि भगवान, थाके माथे पर चोट क्यांरी आई? हाँ। जवाब देवे भगवान के भोळा भोळा भगता म्हारे लाडूड़ा री मारी, म्हारे माथे ऊपर चोट गेरी आई। आई सा, माथो फोड़ नाखो। हे अजमाल जी महाराज, अबार मंदिर में थे तो करम फोड़ दियो और थे को माथे पर चोट क्यांकी आई? हाँ। कियो भगवान, थाके लागी बा, बा मूर्ति तो पत्थर की। कियो नहीं अजमाल जी, बी पत्थर की मूर्ति में अगर कोई आस्था हूँ देखे, विश्वास हूँ देखे, तो बी में मैं मौजूद हूँ कियो। हाँ सा। और कोई ने विश्वास ही नहीं है तो बींके वास्ते तो मैं पत्थर ही हूँ। हाँ। बुजुर्ग आदमी किया करे, माने तो देव है, नहीं भीतड़ी को लेव है। हाँ। मन में अगर आस नहीं है तो वो भगवान को कदे नहीं मिल सके। भगवान चार भुजा नाथ द्वारका नाथ के बोल्यो, अजमाल जी, आपरे कष्ट कांई है? कियो भगवान, म्हारो कष्ट आप हूं छुपेड़ो है, सगळो संसार जाणे, आप म्हारो कष्ट नहीं जाणो कांई? अजमाल जी महाराज ने चार भुजा नाथ द्वारका रा नाथ भगवान कांई केवे और के बातां। भादुड़े री दूज ने, ओहो, और चंदो करे प्रकाश। ये भाई, ये। रामदेव बणिया विष्णु, तू राखीजे विश्वास। जय हो, जय हो, जय हो। के भादुड़ा री दूज ने चंदो करे प्रकाश। अरे रामदेव बण आवसूं, तू राखीजे विश्वास। विश्वास। हे अजमाल जी महाराज, खुशी खुशी घरां जाओ। के महाराज, बड़ा आवेला ब्रह्मदेव जी और छोटकियो आऊंला मैं के। अरे, अवतारी बाबा। अजमाल जी महाराज कहे, महाराज थे म्हारे घरे पधारोला, मगर मने ध्यान कांई पड़ेलो। हाँ, कांई पहचान है? अरे कुमकुम रा पगला रे अजमल, थारा आंगणिया में मंडसी। ए कुमकुम रा पगला रे अजमल, थारा आंगणिया में मंडसी। अरे कोई द्वारका रो नाथ घर आवे जी, द्वारका रो नाथ घर आवे जी, वारी वारी रे रामापीर ने अजमल घर में आवे जी, वारी वारी रे रामापीर ने, खम्मा घणी ओ रामापीर ने। बोलो रामसा पीर बाबा की जय हो। के भादुड़े री दूज ने चंदो करे प्रकाश, अरे रामदेव बण आवसूं, तू राखीजे विश्वास। के कुमकुम रा पगलिया अजमल आंगणिया में मंडसी। हे अजमल जी महाराज, जकी टेम में मैं आऊंला, थारे आंगणा में कुमकुम रा पगलिया मंड जावेला, दूध का पाणी हो जावेला और पाणी का दूध हो जावेला। बे टाइम में समझ जाइजे कि मैं पधार गयो। हाँ, परिणाम सो जाओ भाई। कियो ठीक है महाराज, अगर नहीं आया तो मैं पाछो ही समुद्र में कूदूंला, क्योंकि मैं बहुत दुखी आत्मा हूँ और म्हारो दुख थे दूर करीजो प्रभु, जन्म जन्म को दास रहूंला थांको। अजमल जी महाराज खुशी खुशी घरां कानी आ जावे। भादवे री दूज आवे और आसमान में चंदो प्रकाश करे। बाबा रामदेव जी अजमाल जी रे घरे अवतार लेवे, बड़ा ब्रह्मदेव जी और छोटा रामदेव जी। धीरे धीरे बाबा रामदेव जी बड़ा हुए। धड़ी गेडिया खेल रिया पांच चार सखा रे साथे, दोस्तां रे साथे। जोरदार टोरो देवे एक, और बा जकी धड़ी ही बाबा बालीनाथ जी की बगीची में चली जावे। अब बठूं धड़ी ल्यावे कोई, क्योंकि बठे रेवे भेरू राक्षस। बाबा रामदेव जी ने तो बठे पूगणो कोई न कोई बहाने। धड़ी के लारे लारे बाबा रामदेव जी बाबा बालीनाथ जी की कुटिया में पहुंच जावे। जार प्रणाम करे, धोक खावे बाबा के। नमस्कार। बाबा बालीनाथ जी देखते ही के हे बालक, बहुत गलत आ गयो तू, अठूं बहुत जल्दी चले जा। के बाबा जी, म्हारी गेंद आयगी है और मैं म्हारी गेंद लेर ही वापिस जाऊं या जाऊं तो। के रे बच्चा, चल्यो जा, अबार वो भेरू राक्षस आण आळो है, तने खा जासी। के राक्षस तो आज मने खासी के मैं बिने खासूं, बा तो कोई सोचां। थोड़ी सी देर में फूं फां करतो ही भेरू राक्षस पधारे बाबा बालीनाथ जी की कुटिया में। अब राक्षस ने इंसान की खुशबू बहुत आवे। हाँ, सुगंध लेते हैं भाई। सूं सां करतो ही सुगंध ले के बाबा, थारी कुटिया में आज माणस बासे। के रे भेरू, 12 और 12 24 कोस के मां मिनख जायो कोनी छोड़्यो तू, जीव जंतु कोनी छोड़्यो, अठे किस्या मिनख बासे, क्यों फालतू बातां करे? बाबा बालीनाथ जी रामदेव जी महाराज ने आपकी गुदड़ी के नीचे लको देवे। तो बाबा ने तो लीला करनी। बाबा बालीनाथ जी को ध्यान चूका और बाबा रामदेव जी भी गुदड़ी ने हिलावे थोड़ी सी। भेरूड़े की नजर पड़े कि हाँ, बाबूजी अठे कर राख्यो है काम, आपणे नाश्ते की सामग्री अठे। बी गुदड़ी के हाथ घाले। अरे भेरूड़ो तो रागस अब हाथ गुदड़ी रे घालो। ओ भेरू तो रागस हाथ ओ गुदड़ी रे घालो। अब गुदड़ती रो अंत कोनी आयो जी, गुदड़ी रो अंत कोनी आयो जी, वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। जोई जोई धावे ज्यारे बाबो भेळो आवे, जोई जोई धावे ज्यारे बाबो भेळो आवे, पापी नुगरा सूं अळगो जावे जी ओ, पापी नुगरा सूं अळगो जावे जी, वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। बोलो रामसा पीर बाबा की। बाबा रामदेव जी बा गुदड़ी हलावे तो भेरू की नजर बी गुदड़ी पर पड़ जा। मन में विचार कर्यो, ईके नीचे है, बी गुदड़ी ने खेंचबा लाग्यो। बाबा रामदेव जी की माया बा गुदड़ी खेंच्या जा, खेंच्या जा, हांप गयो भेरू। मगर बी गुदड़ी रो अंत नहीं आवे। लास्ट में डर लाग्यो। बाबा बालीनाथ जी महाराज जी हेंस्या के आज थारो अंत आ गयो भेरुड़ा, बहुत स्यान ली तू म्हारी कियो। मैं तपस्वी आदमी जके के सामने ल्या ल्यार तू जीव खातो, आज बात हरी की। भेरू राक्षस ने डर लागे और बठूं भागे, देखो बिना चपलां पेरे भागेड़े ने कितनी दूर जावे। भेरू ने भाकर में नावड़े और चिटियो कान में घाले बाबा रामदेव जी और यांलको घुमावे और भेरू जी को बठे नाको पा दे। देखो। पैंकड़ो बुला दे भाई। तो बाबा रामदेव जी ने भेरू राक्षस को मारा, पृथ्वी पे अवतार लेके सबसे पहला एक नेक काम किया। बोलो रामसा पीर बाबा की जय हो। और आगे भी बाबा रामदेव जी धीरे धीरे बड़ा हुए कि दिन बढ़ंता जो बढ़े, बढ़त बढ़त बढ़ जाए। आपो समायो बाबा रामदेव तो भर जोबन के माए। समय कींके हाथ में नहीं है, समय चालतो रेवे। ज्यूं ज्यूं समय बीतो बाबा रामदेव जी महाराज जवान हुआ और जवान हुए तो माँ बाप ने ब्याव शादी री चिंता लाग्या करे। हाँ, सोच। अठीने उमरकोट में दल जी नाम करके सोढा हुआ, बांके भी एक कन्या और दो लड़का। तो केवे उमरकोट सोढा घरे, अब कन्या जन्मी एक, अजमल घर अवतार से, तो लिखिया विधाता लेख। के उमरकोट सोढा घरे उमरकोट सोढा घरे कन्या जन्मी एक, अजमल घर अवतार स्यूं लिखिया विधाता लेख। दल जी के दो पुत्र भये, कन्या एक सुजान, चंद वदन मृग लोचनी रुक्मण के उणिया। उमरकोट में दल जी सोढा रे घरे एक बाई जन्म लेवे, बाई रो नाम राखे नेतल दे। बाई सब कुछ एकदम सुंदर हा, फूटरा हा, मगर बाई जी के एक बहुत ही बड़ी प्रॉब्लम ही, बाई पगां ऊं पांगळा हा। पगां मिलेगा जी। धीरे धीरे नेतल दे जी बड़ा हुए और जब बच्ची बड़ी हो जावे तो माँ बाप ने लड़के नूं ज्यादा लड़की री चिंता रिया करे कि भाई आपणी लड़की री ब्याव शादी करां। फिकर लाग जा भाई। दल जी और दल जी की पत्नी दोनों बहुत चिंतित हुज्या कि आपणी बाई पगां ऊं पांगळा है, आपणी बाई रे सागे कुण रिश्तो करेलो। जगह जगह ब्राह्मणां ने भेजे, सोने रा नाळेर दे दे भेजे, जांता ही हाँ हो जावे, मगर जद ओ ठा पड़े के बाई जी पगां ऊं पांगळा है तो पाछी ना हो जावे। माँ बाप दोनों बहुत ज्यादा उदास हो गया। मन में विचार कर्यो, आपणी लड़की रो संबंध बहुत मुश्किल है। एक दिन नेतल दे जी अपने आप आपकी माता जी ने कांई केबा लाग्या। अरे गढ़ रे रुणेचे में मैया, ओ कंवर तपधारी। गढ़ रे रुणेचे में माता, ओ कंवर तपधारी। अरे म्हारो उण संग लगन लिखाओ जी ओ, उण संग लगन लिखाओ जी। वारी वारी रे। पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। मारवाड़ी ध्यावे बाबा रे, ओ गोडवाड़ी ध्यावे, मारवाड़ी ध्यावे थाने, गोडवाड़ी ध्यावे, हरियाणु पंजाब मनावे जी, हरियाणु पंजाब मनावे जी। वारी वारी रे रामा पीर ने, अरे खम्मा घणी ओ रामा पीर ने। जोई जोई ध्यावे जाणे बाबो भेळो आवे, जोई जोई ध्यावे जाणे बाबो भेळो आवे, पापी नुगरा सूं अळगो जावे जी ओ, पापी नुगरा सूं अळगो जावे जी। वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। बोलो रामसा पीर बाबा की जय हो। के भाई, नेतल रे जी एक दिन बाबा रामदेव जी को अधिष्ठान हुयो और केबा लाग गया आपका माता जी ने के गढ़ रे रुणेचे में माता कंवर तपधारी। हे माता, रुणेचा के मायने रामदेव जी नांव करके एक तपधारी है। माता श्री बां कन थे मारो रिश्तो भेजो, जरूर मारो रिश्तो वेला। अरे, कौन मेणा वे आगेगा? दल जी री पत्नी मनो विचार करे और आपके पति देव दल जी ने कहे, हे पिया, अगर कन्या आपको वर खुद ही ढूंढ लियो, तो आपां ने माँ बाप ने चिंता करने की जरूरत ही काई है। हाँ, कोनी फिरां गाँव गाँव। नेतल दे जी रे कहणे डोसो जी महाराज ने सोने रो नाळेर दे दियो। बड़ो सारको। और के जाओ, रुणेचा के मायने अजमाल जी नाम करके है, बांका लड़का रामदेव जी, बाऊं आपणी बाई को संबंध पक्को हो जासी। करियाओ। डोसो जी महाराज गुजरात में बूढ़े एक आदमी ने डोसो जी किया करे। ब्राह्मण देवता हा, बुजुर्ग आदमी हा। अजमाल जी महाराज री पोळ्यां में जावे तो रामदेव जी महाराज अजमाल जी वाली जगह देखो, 60 साल का डोकरा बणेड़ा बैठ्या। जाता ही राम राम करे के राम राम सा, के राम राम सा डोसो जी, राम राम सा। डोसो जी महाराज मनो विचार करे तो रामदेव जी का दादो जी है। अरे। जे वे तो आपणे मांयले छेड़े चालो थोड़ो। अबे, मुझे फर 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 के। मायने जावे, मायने माता मैणा दे जी हा के ब्याण जी सा राम राम, उमरकोट हूँ आयो हूँ। और बाबा रामदेव जी रो नेतल दे जी रो रिश्तो पक्को करबा आयो हूँ। कियो रामदेव तो बारे बैठो है नी, पहली देख लो महाराज। कियो बारे तो एक 80 एक साल को डोकरो बैठो है। मन में विचार करे, हाँ, के रामदेव का ही काम है, माता मैणा दे जी समझ जावे और केवे रामदेव, काई बात है? कियो माँ, मैं ब्याव शादी नहीं करूं। कियो रे बेटा रामदेव, तने ध्यान है थारे बाप ने लोग बांझियो बांझियो किया करता और बे ताना म्हे सुण्या करता। आज अगर तू शादी नहीं करेलो तो शादी बिना करेड़े ने काई किया करे है? हमें काना खा खा राखता क्या भाई? ई वास्ते इयांल को काम म्हारे पसंद नहीं है। कियो माता, अगर आपको आदेश है तो मैं जरूर शादी करूंला नेतलदे के सागे। बाबा रामदेव जी और नेतलदे जी रो रिश्तो पक्को हो जावे। दोसो जी महाराज बठे भी नहीं बतावे के भाई पगां ऊं पांगळा है। मन विचार करियो, आपां जठे भी जावां, रिश्तो पक्को हो जावे, जद आ बतावां के भाई पगां ऊं पांगळा है, तो पाछो कैंसिल हो जावे। अब के आपने बताओ ही मत, होई जकी दिखी जाए। बस। महाराज ने या ध्यान नहीं है कि तीन लोक का स्वामी कृष्ण अवतारी बाबा रामदेव जी आंने सब ध्यान है। पण महाराज मन में ही स्याणा बणगा मानजे। एकदम फूलेड़ा ही पाछा घरां आ जा। दल जी ने आर कवे सा, रिश्तो कर आयो हूं बाई को अबकाले। खुश हो जा दल जी और अच्छी बख्शीश देवे, बहुत ही बढ़िया हीरा पन्ना मोत्या ऊं दोसो जी की झोली काठी भर दे। अरे रे। के अबकाले मौज बणगी, कोई रिश्तो तो होई जना हो जी, देखी जाए, माल पाणी तो हाथ आई गयो। अठीनो बाबा रामदेव जी रे ब्याव की तैयारियां होबा लागी। बाबा रामदेव जी रे काके री बेटी दो बेनां ही, लाछा और सुगणा। सुगणा बाई पुंगलगढ़ परणायोड़ा और लाछा बाई हा जका ओसियां जी रे बठे परणायोड़ा। मगर सुगणा बाई ने कदी सुगणा बाई आळे सासराळा ब्याह कर्या बाद में पीवर नहीं भेजी। पुंगल रा पड़ियार बड़ा ही खतरनाक हा। समझदार आवे। हाँ, ताणे जी हाँ। म्हांके यूं समझदार कोई कोनी है, पूरे सुजानगढ़ में ही कोनी है। अब देखो, माता मैणादे जी की आंख में आंसू आ जावे, ज्यूं ही बाई सुगणा री याद आवे। क्यों बाप नूं ज्यादा मां ने बेटी की याद बहुत ज्यादा आया करे। मां को काळजो बेटी के वास्ते बहुत तड़फ्या करे। अरे, छोटो सो। तो माता मैणादे जी बाबा रामदेव जी ने केबा लाग्या कांई। अरे लाछा तो आई रे बेटा, आ सुगणा कोनी आई। ए लाछा आई रे बेटा, ए म्हारी सुगणा कोनी आई। अरे लाछा तो आई रे बेटा, आ सुगणा कोनी आई। ए लाछा आई रे बेटा, ए म्हारी सुगणा कोनी आई। अब थे बाई रे सुगणा ने बेगा ल्याओ जी ओ, बाई सुगणा ने बेगा ल्याओ जी, वारी वारी रे रामा पीर ने, रुणेचे रा राजा हेलो हामळो जी, वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। अरे जोई जोई धावे जाणे बाबो भेळो आवे, जोई जोई धावे जाणे बाबो भेळो आवे, पापी नुगरा सूं अळगो जावे जी ओ, पापी नुगरा सूं अळगो जावे जी, वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। जावे, हरियाणो पंजाब मनावे जियो, हरियाणो पंजाब मनावे जी। वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। बोलो रामसा पीर बाबा की जय हो। माता मैणादे जी केबा लाग जा रे रामदेव, लाछां तो आई बेटा, सुगणा कोनी आई। म्हारी बाई सुगणा ने बेगा ल्याओ जी, अजमाल जी रा कंवरा। हे रामदेव, भाई के ब्याव में अगर बेन नहीं आवे तो वो ब्याव पूर्ण नहीं हुया करे की। लाछां आगी, मगर सुगणा रे सासराळा आज 12 साल पीवर का रूख नहीं देखण दिया क्यों? मन में विचार करे, बाबा रामदेव जी कहे, माँ, आप कहो तो बाई सुगणा ने ल्याबा मैं जाऊं, मगर एक बात है, अगर बे कीं ऊंधा सूंधा बोल गया तो म्हारूं बर्दाश्त नहीं हुए लाखियो। बाबा रामदेव जी केबा लाग्या माता जी ने, अरे छतरी रे घर में माता, ए जन्म लियो मैं, छतरी रे घर में मैया, ए जन्म लियो मैं। अरे म्हारे हाथ खड़ग उठ जावे जियो, हाथ खड़ग उठ जावे जी। वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। जोई जोई ध्यावे ज्यारे, ओ बाबो भेळो आवे। जोई जोई ध्यावे ज्यारे, बाबो भेळो आवे। जोई जोई ध्यावे ज्यारे, बाबो भेळो आवे। पापी नुगरा सूं अळगो जावे जियो, जावे जी। वारी वारी रे रामा पीर ने, खम्मा घणी ओ रामा पीर ने। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। केबा लाग जा, छतरी रे घर में माता जन्म लियो। ए माता, म्हारे हाथ खड़ग उठ जावे, अगर पूंगल रा पड़ियार मने कीं एजा बेजा बोल्या तो मैं सगळा को काम बठे तमाम कर दूंला। माता मैणादे जी केवे, नहीं रामदेव, तू रहण दे खियो। तने गुस्सो घणो आवे बेटा। आपणे वो भोळियो रतनू रायको है, बिने बाई ने सुगणा ने ल्याबा वास्ते मेल दे खियो। रतने रो नाम लियो तो बाबा रामदेव जी मन में विचार कर्यो, पहली भी बीका छह भायां ने बठे भेज्या, छयां मूं एक ही पाछो नी आयो। खैर रतने के तो आपां कीं नी होण द्यां, फेर भी रतने हूं